मन तर्की थबुतति शंकरे प्राणी हे ना सजीवे रंकरे मन तर्की थबुतति शंकरे प्राणी हे ना सजीवे रंकरे तर्की थबुतति शंकरे घरद्वार सब भुसुड़ी पड़लानी एबेठू आरंभ होगलानी हाँ आगु आहरी अच्छी आगु को अच्छी मीनसन प्रभाव आज आरंभ होगलानी आरंभ होगलानी सेमते आमर जहाँ कहिचंती भविष्य वक्ता जो माने कि महापुरुष माने भविष्यवाणी लिखि थोई देइचंती से भविष्यवाणी आज सफल होबाकू जाउची आ भविष्यवाणी सत्य मिथ्या नुहे कहीं भविष्यवाणी लिखिंट आम ये विश्व ब्रह्मांड को से सूचना देखिए आगु को समय आसूची घटब किंतु आम विश्व ब्रह्मांड आम ताहा शुणी जानी सचेतन हवा कथा किंतु आम सचेतन होने हाँ कौन गोटे लिखिदे केवे हूँ ये आम हेज्ञान करी आज प्रभाव प्रभावित हवा मो प्रभाव से मीनशनि जोग ता भीतर पंचग्रह कूट हम षडग्रह कूट हम ये तो जुगे जुगे चली ये सब जिनिस पंचग्रह कूट कहले कौन पांचटा ग्रह जो पड़ो पांच जन ग्रह एकत्रित हे षडग्रह कूट 6 जन ग्रह एकत्रित हे एमते देखो मीन राशि अच्छा ये हला 12टा राशि लास्ट रे किंतु शनि जी की ग्रहराज से चलुंट माने किसी ना किसी राशि उपरे प्रभाव पड़ो खाली राशि नुहे तो पूरा विश्व ब्रह्मांड उपरे प्रभाव पड़ो आम कौन कहवा बुझे बहुत किसी विपर्य हम देखो राति बेले कौन हो शुणा जेहेतु मीन कहले आम जल को माछ मीन ना जलटा को बुझा जाऊँगी तेणु सुनामी फुनामी किसी हम जोर सुनामी तो हबाटा 100 ରୁ 100 सुनामी हम 49 खंड पवन बहब माने मीनशनि रे पानी पवन निया ये 3 जन खेल खेलिबे माने मीनशनि रे 3 जन खेल खेलिबे पानी पवन निया निया भयंकर कथा बहुत भयंकर हम देखो आगू कौन हो आम खाली अपेक्षा करिया हाँ निश्चित आम अपेक्षा करा भविष्यवाणी को भाया सत्य होउची लोक देखिए जानवे जानला लोक आ किसी नथिबो हाँ यहाँ लेखा होता एमती घटवार घटला किंतु ये घटला आम ए मुक्ति पाइबा सेटा कहीं चिंता करूना बुझिपारे जना जाऊ केवे चिंता करेंगे कौन करेंगे देखा तो आप कहले सब सत्य घटना कहले आगुरी तो कहते सब अहितवाणी सब कथा भी कहीदे थे भीम भई कहते 32-33 पुणी 34 मीन शनि भोग हेब 2.5 वर्ष पृथ्वी ए पृथ्वी हेब उल्लड़ जोग्नि हेबे प्रबल हाड़ कंकाल गरीब मुंडमाल कंपीब भैरवी डाकरे से भाया सब है माने ऑटोमेटिक
ଭୈରବୀ ଡାକ ଆଉ କଣଟେ ଗୋଟେ କୋକୁଆ ଭୟ ହବ, ଏଇଟା ହଉଛି ଭୈରବୀ ଡାକ, ବୁଝିପାରିଲେ କି? ଆଉ କୋକୁଆ ଭୟ ହେଲେ ଲୋକମାନେ ଯାହା ଯେମିତି ସେଥିରୁ ଉଦ୍ଧାର ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ କୀର୍ତ୍ତନ କରିବେ। ଏଇଟା ତ ହଉଛି ଶେଷ ଉପାୟ, ଆଉ ଉପାୟ କିଛି ନାହିଁ। ସର୍ବେ ହୋଇବେ ଏକମୁଖ ଡାକିବେ ନାରାୟଣ ରଖ, ସମସ୍ତେ ଏକମୁଖ ହେଇକି ଡାକିବେ ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର। ଏତିକି ବେଳେ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଭାରତ ବର୍ଷରେ ବେଦଭୂମି ଏବଂ ଦେବଭୂମି ଚାରିଧାମ ଭିତରେ ଆମର ଜଗନ୍ନାଥ ଧାମ। ଆମେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦେଶରେ ଜନ୍ମ ନେଇ ଆମେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଡାକିବା କଣ? ସେ ବାହାର ଦେଶର ଠାକୁରଙ୍କୁ ଆମେ ଡାକୁଛେ, ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଏଗୁଡା ଆମେ ଏମିତି କହିବାଟା ଠିକ ନୁହେଁ। ଆଜିକାଲି ତ ଆଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଲୋକ ମାନୁନାହାନ୍ତି। ଆଉ ସେତେବେଳେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଡାକ ଆଉ ସେ ରକ୍ଷା କରିବେ, ଯିଏ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ। ଆଉ ତାଙ୍କୁ ଆମେ ଦିନ ପାଇଁ ଡାକୁନେ କି ପଚାରୁନେ, ଆଉ ସେତେବେଳକୁ ଡାକିବା ପଚାରିଲେ ସିଏ ଶୁଣିବେ କି? ସେଇଥିପାଇଁ ସେ ଧର୍ମ ପୁରୁଷ କାଳ ରୂପ ହେବେ, ଡାକିଲେ ଶୁଣିବେ ନାହିଁ ଅଟୋମେଟିକ। ହଉଛି କଥା ଆଉ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଶୁଣୁଥିଲେ ଆପଣ ଦ୍ୱାରିକା ବାବୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର ମୀନସନୀ ଉପରେ କହିଲେ। ଆଉ এই ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ନିହାତି ଲାଇକ୍ କରିବେ ଏବଂ ନୂଆ ହେଇ ଯଦି ଚ୍ୟାନେଲକୁ ଆସିଥିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରିବେ। ଦ୍ୱାରିକା ବାବୁ ଯାହା କହିଲେ ଯେ ମୀନସନୀରୁ କିଭଳି ଭାବରେ ଆମେ ରକ୍ଷା ପାଇବା, ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିବା, ତ ଏ କଥା ମଧ୍ୟ ଆପଣ ଜାଣିପାରିଲେ। ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ରଖିବା, ପୁଣି ଦେଖା ହେବ ଏଇଭଳିଆ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଅନେକ ସାର।